जेकर हिफाजत बाबा विश्वकर्मा करी, धरती पर ओकरा केहू कुछ ना उखाड़ सकेला। अरे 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 ठोक दे बका। अरे मैडम ऐसे रोड पे खड़ा रहबू तो ठोकेबे ना करबू। बहिया में आबा दिलबा जुड़ाबा चक्कर चलाइला, बहिया में आबा दिलबा जुड़ाबा चक्कर चलाइला। ए सजनिया आज हमरा संगे गरुड़ा उड़ाइला। कमीना की औलाद हमेशा कमीना ही होला। तक लाज जता ना खाला तब तक ओकर होश ठिकाने पे ना आवेला। अरे एकरा नहीं के पता त तारा त पता बा ना। तहार गलती के सजा त तारा पूरे खानदान के भुगती के पड़ी। तोहर भाई को रसीली I am रसीली आज जिला हिला दे। I am रसीली आज जिला हिला दे। अब रसीली आज जिला हिला दे। तारा कॉलेज में यही पढ़ाई होके? ए पढ़े पुल हमरा के अभी ही मन करत पढ़े के तो का पढ़ी? तोहरा ली जिलेबी, राष्ट्रीय मिठाई। गुलटेन तारा जैसन इंसान बड़ा भाग्य से मिलेला। पायल छन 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 केला, कंगना खन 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 केला, चुनरी सर से सर केला, हाय दिल धक धक धड़केला। ये बात नहीं खे मैडम जी। फिर मैडम जी? अच्छा जूली। हाँ ये ठीक है ना। प्यार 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 तुझसे प्यार हो गई। हाथ छोड़ सजनवा। अरे हम हाथ छोड़े खातिर थोड़ी पकड़, ये हाथ तो हम जिंदगी भर न छोड़। सबके बांटे लू और हमरे के छड़ा सीटा 60% फलोड़ा। गई चिड़ैया उड़ के घोंसला में फुर्र फुर्र। सुना ए सोन चिड़ैया, सुना ए चमक छल्लो, आजा पास आजा कनी चोच मारेदा, चोचो चोच मारेदा, गोरी लेला प्यार के मजा, तनी चोच मारेदा, आजा लेला प्यार के मजा। तू खून निकाल ले बाड़ा ना, आज यही खून हमार मांग के सेनूर बनी। अरे ओ बुरल बाप के बुरल बेटा, देखात नहीं के इतना बड़ा ई रिक्शा, एक खरोच भी लगल ना ऐसे ही तोहर देह के खरोच के रख देम। जब से आइली हमनी सड़क पे चमत्कारी भेल बा, चमत्कारी भेल बा। ई रिक्शा के आगे हो दादा सबके गाड़ी फेल बा, ई रिक्शा के आगे हो दादा सबके गाड़ी फेल बा। तू दोनों बाप बेटा कोनो काम के नहीं खे। इतना दिन हो गई एगो मामूली रिक्शा चलावे वाला के टपकाना पेलू। ऐसा कोई गली नहीं जहाँ हम ही रिक्शा वालों की चली नहीं।